ओहो। बेटी, प्रिया, जी घबरा बेटी। हे मेरा ना माँ। कोई ना, ठीक हो जाएगी। नुए हो जाया करे उल्टी आल्टी। अच्छी बात सै। हे भगवान, सुणी तो मेरी, हे धरती माता, सुणी भगवान, खुशखबरी है बेटा। हाँ, उल्टी ज्यादा लागी सै। हाँ माँ, वो मैंने चेक भी करा था तो उसमें पॉजिटिव आया था। हाँ, ले, थोड़ा सा नींबू का बना दूँ पाणी? ना माँ, इब्बे किमे जी ना कर रहा, बस जी घणा घबरावै, मेरे तो पाणी भी कोन झिल रहा। कोई ना बेटी, संतरा मंगवा दूंगी एक, वो खा लिए। हाँ, उससे जी ठीक हो जाएगा। मैं कह दूंगी आपके बेटे ने, हाँ। ले आवेंगे वे। हाँ, बता दिए कुलदीप तै, अच्छा। हाँ, ठीक सै। मैं झाड़ू काढ ली बेटा। ले, मैं कर लूँ ना, कई बार। ना, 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 मैं आपे काढ के आऊंगी। माँ, ना, तुम तो इब तक नू करण लागे। ना, मैं कर लूंगी। ना, ना, आपे कर लूंगी मैं, चल भीतर चल। माँ, हे भगवान। वो, मैं नू कहूँ थी, सुणो। हाँ। मैं नू कहूँ थी, इब्बे किसे आगे जिक्र ना करियो माँ, थमने बेरा है। मुश्किल गोली दवाई लेके तो भगवान ने सुणी है। ना, ना, कहा करे, 3-4 महीने तक तो बताया नहीं। हाँ, चौथा महीना ताईं तो किसे आगे जिक्रा कोन करूँ। हाँ, मैं अपने घर ने भी ना बताऊँ माँ। हाँ, बस ठीक सै, ना करिए जिक्रा। ठीक सै बेटी। बढ़िया है भगवान, खूब सुन ली। देख, गिलास कोन लिया जा? ले लिया, वो पी लिया, हरकत नहीं। वो, के बात है? मेरी भतीजी का फोन आया था। अच्छा। तो 2-4 दिन में घरां जा आऊँ, वा उरे का सै। के करेगी? के करे? बालक ने टिक्कर अपने। फिर के बात होगी तो? मैं एकला किस तरह रहूंगा? रहण ने के बात होगी तो, 2-4 दिन रह आऊंगी। भतीजे ब्याह शादी में चलांगे, सिमरन ने रहण दे उड़ै। तीनों बालकां का ब्याह हो लिया, भतीजी का भी, दोनों भतीजां का, कि किसका ब्याह करवाओगे आप उड़ै? और भी कोई फंक्शन हो उसका है, उनके बालक टिक्कर भी होंगे, उनकी भी तो ब्याह होगा। अक्के तो मैं उनका बंद हो गया। मन्नै जा आण दो जी, मेरा भी जी करे, कई दिन हो गए। के करेगी? भगवान ने अपनी औलाद तो दी कोनी, मैं और किते बाहर भीतर बैठा कोनी, अरे एकला कुकर रहूंगा मैं। या तो कमी राख दी भगवान ने, जै मन्नै भी एक टाबर दे देंदा तो बुढ़ापा उनका सहारा कट जाता। जिदे तो मन्नै याद आ मेरे भतीजा की। ले चली जा छोरी, जाए है तो फिर तो आज ही एक के दो दिन में कदे ओड़े बसेरा गेर के बैठ जा कदे। ना, वा गाड़ी लेके आ सै। हाँ, उनका गेली आ जाइए। हाँ, उनका गेले आ जाऊंगी। हाँ। ठीक सै, तो मैं कर लूँ हूँ। हाँ, कर ले। पैकिंग। चल, ए सिमरन। अच्छा बुआ। माँ, राम राम। ठीक है? राम राम। भाभी राम राम। राम राम। बालक बस ठीक है। हाँ। तेरी बुआ ने बैठण दे। ले माँ, बैठ जा। बुआ भतीजी के बात कट्ठी चल रही हो? और माँ, के बात करे भाभी, भगवान बालक दे देंदा तो ठीक ए हो जांदा। ये तो आए माँ, भाभी ना दिखती, कित जा रही है वा? भाभी ए, ए भाभी। ए ना रुक्का मारै, सोई सै। आए माँ, सोण का टाइम है, 4-5 बज रहे। बालक सै। के बात भाभी? आसंग तो ठीक सै ना? आसंग तो ठीक सै, ठीक सै। ले थम तो घर की सो, थारे तै के लुकाऊं? बतानी तो कोनी थी, बे थोड़ा सा ठीक कोनी होंदा। तो बता दे। माँ बनण आली सै, थम भी बुआ बनण आली सो। ओए, अच्छा, बहुत बढ़िया। ए भाभी, बधाई हो तन्नै। बधाई हो तन्नै। फिर तो आपां कति सही टाइम पै आया। बोली बेटी, सही टाइम ही पकड़ा है, सही टाइम तो जिस बालक हो जाएगा, जिद आओगा अपना। हाँ, हाँ, ठीक है बुआ, मौका तो जब आओगा अपने धोरै, पर मिठाई तो इब्बे भी खावांगे। हाँ बेटी, कुलदीप आ जाएगा सांझ ने, कहोगी ना वो मंगा दूंगी, बुआ भतीजी खूब खाइयो। ए माँ, ले मैं तो भाभी ते मिल के आऊँ। हाँ, मिले, मिले। भाभी, कितने दिन चढ़ रहे सैं? सैं 2-3 महीने। अच्छा। हाँ। परहेज, परहेज करवाइए, डॉक्टर कै दिखाइए। कोई परहेज परहेज कोनी, ठीक सै। भाभी, जम्मा बढ़िया बात सै। अरे एक और बात बताऊँ हूँ, इब किसे आगे जिक्रा ना करिए, क्यों घणे दिन हो गए इन दवाई लेंदे लेंदे, मुश्किल तो भगवान ने सुनी सै। ऊपर पैर कर ले ज्ञान। ले और भाभी। कै दिन खातर आगी ज्ञान? भाभी, सिमरन रहेगी इतने दिन मैं डटूंगी। अच्छा। हाँ। चल, डटण की तो कोई बात नहीं, तेरा घर सै, कितने दिन रहो, फिर ओड़ै नू सै, बटेऊ एकला दुखी होगा रोटियां तै। भाभी, हमने तो बाण पड़ रही सै, हो लेंगे अपने आप पे, इसी कोई बात कोनी। भगवान एक रिंगट या रिंगटी सी दे देंदा तो क्या नहीं, बुढ़ापा आराम तै कट जांदा म्हारा। सही बात कह सै, इन बातां में तो वा कहा करण है, भगवान दे देंदा तो कहनी के थी। बस आड़े कमी राख दी तो। कोई ना, तेरा बागबाड़ी घणी सै भाई भतीजे, मौज सै तेरा, के कमी सै क्या है की? ना भाभी, कोई कमी कोनी। कोई ना, तेरा जितना जी करे इतने दिन रह ले। ठीक सै भाभी। भाभी, ए भाभी, भाभी, उठ ले ना। और ठीक सै भाभी तू? ठीक हो तो ठीक है? हाँ, मैं तो ठीक हूँ भाभी। फिर एकदम सरप्राइज। और के? अर के बात भाभी, इतनी बड़ी बात तू मन्ने फोन पे ही बता दे बार। मतलब, अच्छा, माँ ने बताई जब आए हो के? ना, माँ ने तो ही बताई है, मैं तो फेटण आई थी। सिमरन, बेरा के, नू थी देख, तन्ने बेरा है, दवाई गोली चाल रही है और मुश्किल तो भगवान ने सुनी है। तो माँ नू कहती, बस जिक्र ना करिए, भी मान ले तेरे ते भी बता देते, तू अपनी सासू ते बतांदी, फिर वा और तो बस जय मारे। भाभी, किसी बात करे, मैं क्यों बताती अपनी सासू ने? ए भगवान, वा बात कोनी, पर इतनी बड़ी खुशी की बात कोनी पचा करती। और लुगाई के पेट में बात पच जा, या तो हो ना सकती। भाभी, किमे ना, मैं बुआ ने ल्याण के टाल मारूं अर फिर। बुआ भी आ रही है के? हाँ। ये तो और खुशी की बात है। तू नू क्यों कहे बुआ ने ल्याण की टाल मारूं? भाभी, तन्ने बेरा तो है सारा, उसके बालक कोना, पर इसी लुगाई का परछावा पड़ना अच्छी बात कोनी होती। सिमरन, ना, गलत बात कहे तू या, पागल हो रही है के? इसा ना होया करे। भाभी, मैं तो किसी बात करूँ थी, या तो कहावत चलती आई है कि बांझ लुगाई का परछावा पड़ना ना चाहिए। सिमरन, तू बालक थोड़ी है, समझदार है, और आज के टाइम की छोरी तू, पढ़ी लिखी, सारी चीजां का ज्ञान तने, फिर तू क्यों ये बुड्ढे बडेरां आली बात करे है? भाभी, मैं तो के करूँ थी? अर तेरे ते एक बात बताऊं, माँ ने भी अपने तीनों जापां पे बुआ ही बुलाई थी, बुआ ने जापे कढ़वाए माँ के भी। भाभी, माँ ने भी पाछे बुआ बुलाई थी जब बालक होए पाछे, पहले ना बुलाई, और वो भी दादी का डर था इस मारे। कोई बात ना, देख मैं तो या ही कहूंगी, या बात तने मेरे ते तो कह दी ले, मैं तो आड़े की आड़े दाब दूंगी, तू बुआ आगे जिक्र ना करिए। ना, ना भाभी। तने बेरा है, म्हारे में बुआ रह के क्यों राजी है? क्योंकि भगवान ने उसते बालक ना दिया, औलाद ना दी, और अपने धोरै आ जा तो उसने नू लागे कि मेरी औलाद है। बाकी कोई इसी बात कोन्या कि उसका परछावा पड़ जाएगा या किमे हो जाएगा तो मेरे दिक्कत परेशानी होगी। तू चिंता ना करे बावली, इसा किमे कोनी, ऊपर आला रहा यार, सबका रुखाला है यो। तो सही भाभी। फिर? चल कोई ना भाभी, देख मन्ने तो तेरे ते समझाना। थोड़ा मुंह ने ठीक कर ले, और माँ आगे तो कति भी जिक्र ना कर दे इस बात का। ना, ना। माँ आगे तो दिमाग में नू भी बैठ गई ना थोड़ी बहुत भी, तो बुआ ने फटकण भी ना देगी। देगी। ठीक सै ना? कोई बात नहीं भाभी। ले मैं चा चू बना ना, तू बैठ जा, मैं बना लूंगी चा तो। ठीक सै। किसी बावली बात करे है या। शुक्र है इसने या बात मेरे तै ही कही, जब बुआ तै कह दे तो के बीते बुआ पे। राम राम बुआ। राम राम बेटा। तो ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं, तू बता। बस बढ़िया। और? तान तो किस तरह? बस आ गई थी मिलण ने, फिर आड़े आई तो बेरा लग गया। बेरा ना, फोन करां जब तो ठाओ कोनी, फूफा ठाओ है कद बर। फिर फोन तो तेरे फूफे धोरै, मन्ने कौन? फूफा भी नू कह भाई तेरी बात सोएगी, बखत ते सो जाए। मतलब बात कर ल्यां, क्यों लेट फ्री हुआ? रात में रोटी राटी खा करा ले, बुआ तै बात कर ल्यां। जाड्डा का टाइम सै बेटा, न्यू है बखत। गर्मियां में भी 9 बजे सो ले बुआ तो। चलो। वो दिन बाबू ने फोन करवाया था, मेला पे आ जा म्हारे, फिर तमने ना ठाया। अगले दिन बात हुई, फिर तो नाटे गए। हाँ। जरा फूफा बाहर जागा। चले गए थे भाई, बोले मैं घरां कोनी था, फिर मन्ने कही भी थी, मामा चले जा हूँ। आप भाई जाओ जड़ै जाणा उड़ै। बोले, ना, ना, घर नहीं, उन्हें तो छोड़ के आई सूं, आज भी नाटे थे। अच्छा। अक मन ना जावे। दो चार दिन भतीजा की भी तो याद आवे, मिल के आऊंगी। आना चाहिए घर। हाँ, सिमरन आवे थी बेटा। अच्छा, अच्छा। हाँ, साथ हो गया बुआ भतीजिया का। हाँ, सही सै और के। हाँ। उससे तो बढ़िया के चाहिए। और आगे से भगवान सुथरा दिन कर दे। हाँ, सब। हाँ, क्योंकि बहू का दिन चढ़ रहे सै ना। अच्छा, अच्छा। बधाई हो बेटा तन्ने। जब भी फिर आएगी तो बुआ। ना, बेरा तो आड़े पाट्या है बेटा। अच्छा। तेरी माँ ने बताई। अच्छा। हाँ। माँ बेरा उन बात होगी, बहुत तो भाई वहाँ ना, ना, बहुत प्यारी हो रही। अरे नहीं बेटा, तेरी माँ ने फोन कर दिया था सिमरन धोरै, बोले आंदी आंदी तेरी बुआ ने भी लिया ये गल है। फिर सिमरन का मेरे धोरै आ गया। अच्छा, बोले, अच्छा। बुआ मैं घरां जाऊँ, चलोगे दो चार दिन? हाँ चल। और तू बता, किसा काम धंधा चाल रहा सै? चल रहा बुआ एकदम मौज में। ओ बेटा। ये बताइए, मैं तो रोटी खाई के मखा कड़ै है बुआ, बुआ आड़े है। लपरन जा रही थी काचा का नहीं। हाँ। फिर आए हो गए तुम। आई थी, उसमें नुए बैठ गई, चला गया घाम भी। हाँ, ठीक है डॉक्टर साहब, हाँ, नंबर सेंड कर दो आप। हाँ, जो आपके सीनियर डॉक्टर उन्हें कर दो, तो आपने पता है जो बढ़िया है। हाँ, मैं बात कर लूँ, आप भी कर लियो, कोई बात नहीं। जी, जी, ठीक है डॉक्टर साहब, thank you. Okay जी। और रह रहे हो कोई एक आधा नंबर देख लो, कोई गूगल पे छाट लो। क्या बात है? बात के? अड़े बैठे बैठे 50 डॉक्टरां धोरै फोन मिला दिया था हमने। के टेंशन हो रही है, वा बताओ। टेंशन की बात कोनी के, तो पहली डिलीवरी तेरी, ऊपर तो जुड़वा बालक, टेंशन की बात कोनी। हे भगवान, यो कोई चमत्कार कोन्या, जुड़वा बालक कॉमन बात है। तेरे खातर है ना, कॉमन बात, तन्नै ज्ञान कोनी बे। ठीक है, बाद में दिक्कत हो जाए। इतनी भी बड़ी कोई दिक्कत ना हो। और नू भी कोन्या कि मैं एकली हूँ, मन्नै घर का काम संभालना है, कि मन्नै किते ड्यूटी ज्वाइन करनी है, कुछ और करना है। सारे घर के हैं, अधर अधर राखे हैं, किसे काम का हाथ कोनी लगाण दे। के दिक्कत होती, नू बताओ। डॉक्टर तै कंसल्ट करना जरूरी हो, ठीक? जब मैं खुद ना कंफर्ट फील कर रही हूँ, मेरा कोई दिक्कत ही नहीं हो रही, आराम से रह रही हूँ, तो के डॉक्टर से के कंसल्ट करोगे? टाल कर दूं फिर? हाँ, टाल कर दो। डॉक्टर भी ना मतलब का बहम बांट दे हैं। अरे किम्मे ना है, जानकार हैं, ठीक है। अल्ट्रासाउंड करेंगे, किम्मे दवाई पानी लेनी हो तो बता देंगे। इतना मन्ने तो आंगनबाड़ी वाली दवाई बढ़िया लगे है, जिसा आ जाए इन्हें खा के और मस्त हूँ। सही बताऊँ, मन्ने कित्ते ना लेके जाओ। चलो कोई ना, जबरदस्ती कित्ते ना लेके जांदा, किम्मे तकलीफ लगेगी तो ले चलांगे, मैं बात तो कर लूँ। और ये तो भगवान का आशीर्वाद समझो आप कि जुड़वा बालक हो गए। मैं तो नू चाहूँ एक छोरा और एक छोरी हो जा, नचीत बस। आगे सोचनी है ना तेरे अपने हिसाब से हो जाएंगे। मतलब, मन्ने तो सोची है बस, मैं के नू थोड़ी कहूँ। भगवान जाने क्या हुआ, क्या नहीं। हाँ, तो जब मैं तो कहूँ, अरे इतना क्यों सीरियस बात कोनी। जिस भी डॉक्टर तै थम या बात कह रहे हो ना कि भाई जुड़वा बालक में टेंशन, डॉक्टर क्या कह रहा है कि जी ये तो नॉर्मल बात है, सब कॉमन है। नॉर्मल, लेकिन वो नू भी कह, टाइम टाइम पे जांच करा लियो। हाँ, तो वो तो फिर बेरा है ना जी, मैं वो कहूंगा तो वो मेरे धोरे आओगे, उन्होंने तो अपना घर बनाना है। माँ कहना मेरे धोरे जानकार से। जानकार से। उन्होंने तो सिविल हॉस्पिटल में करा लियो। थम भी ना करियो किसे धोरे फोन। एक मिनट, फोन। राखी का फोन। ठीक है। हेलो। हेलो। ठीक है राखी? हाँ प्रिया, ठीक हूँ, तू ठीक है? हाँ, मैं भी एकदम ठीक हूँ। अच्छा, मैं नू कहूँ थी हम घर आओगे आज? घर ना हो? ए, रहण दे पागल। देख, अगर मेरी वजह तै आती हो तो रहण दे, मैं ठीक हूँ एकदम। माँ कर ले काम, थोड़ा बहुत मैं कर ली हूँ। क्यों बिना मतलब ना उसका भी काम डिस्टर्ब हो, रहण दे तू। ना ना, इसी कोई बात ना है, वो प्रेगनेंसी है ना, इस वजह तै आऊँ हूँ। अच्छा, मतलब, अच्छा है, तो तूने मेरे तै बताई क्यों कोनी, मेंटल? तो ये बता रही हूँ। चल सही है, तू परेशान ना हो, और भी तबीयत भी खराब रहती होगी, तू आ जा। ठीक है, तबीयत ठीक ना रहती, काम वाम भी ना होता, इस वजह से आऊँ। समझू मैं, तू मतना चिंता करे, आ जा फिर तो। ठीक है, आ जावे। आराम से ध्यान रखिए और खान पीन का सामान रख लिए पर्स में, ज्यादा लंबा सफर है, भूखी ना रहिए ज्यादा देर, और पानी की बोतल जरूर याद करके। ठीक है, ठीक है। ठीक है, लूण राई बांध के लिकड़िए करता है, सौ चौराहे पड़े हैं बीच में। माँ ते बता दिए। हाँ, हाँ, सब तो बताऊं इब्बे। ठीक है बेबे। क्या बात हो गई? बात के, पापा बनने के साथ साथ ताऊ भी बनने वाले हो थम। अच्छा। और राखी अर परवीन आण लाग रहे हैं, वो पूरा तय कितना काम कर लेगा और आड़ै ही रहेगी, उसकी तबीयत खराब घणी रहे। मैं माँ तै बता दूं। बता दे। भाई, मैं तो नू कहूँ था, पहले भाभी ने बताई मेरे तै, अगर ट्रांसफर करा लिया तन्ने आड़ै। भाई, और के करूँ, न्यू बता दे। ट्रांसफर तो करवाना पड़ा, और खास कर तो राखी खातर करवाया है। न्यू है, इसे उसमें उसकी गैल नहीं रहूंगा तो और कौन रहेगा? अरे वाह, बात तो ठीक है काका, 5-7 हजार रुपये कम मिले तनख्वाह में, के फायदा है, रह लिया करना है। तेरी भाभी रही, माँ रही, सारे हैं। फिर एक बात बता कि मेरी जीवन साथी है वा, उस खातर मैं 5-7 हजार रुपये नहीं छोड़ सकता के? अरे वाह, और फिर इसे उसमें उसकी गैल नहीं रहूंगा तो फिर के फायदा होया? बात तो तेरी सही है, लेकिन ये दिक्कत जब आ रहा है जब घर परिवार में कोई ना हो, कोई काम कुम करना है और की समस्या है, एकली है। अरे तो पूरा परिवार है, इब आगे तेरा प्रमोशन भी होना है, उसमें भी दिक्कत आओगी फिर, जा मेरी कहूँ मैं तो भाई ने। ना भाई, एक बात बता, छोटी सी बात लगा ले कि वो आड़ै थारे तै कोई सी तक बात करती और झिझक जा, शर्मा जा, ना किमे बतावे, तो कम से कम मेरे तै खुल के तो बता सकता है। काका, मेरे तै ना बताओगी, तेरी भाभी तै बता देगी, माँ तै तो बताओगी। भाई, लुगाई का ऐसा स्वभाव है करे, ना भी बता पावे। और फिर सब तै घणी दिक्कत है काम की भी है उड़ै, कि मैं उड़ै एकला रह जाऊंगा तो काम कौन करेगा? देख ले भाई, कि पैसे जोड़ लिया तो बढ़िया रहा। क्यों? आड़ै ने भी जुड़वा बालक बता रखे हैं, एक तो तेरा होगा, माँ ने तो पूरा काम की कह रखी है, सामने लाऊंगी, मेल लगाऊंगी, के के करूंगी बेरा ना। तो कोई बात ना भाई, वा भी देखी जाएगी। खर्चा देख लिए, 5-4 लाख तक घट ना होना मित्र। फिर हो जाएगा भाई। पाछा नु भाई, तनख्वाह तो बचे नहीं रही, आना जाना में पूरी होगी किमे किमे इसका लगे। ना, आना जाना के 100-150 किलोमीटर है, तो 5-7 किलोमीटर का आना जाना है। होए फिर भी यार। खर्चा तो होए है भाई, पर कोन्या मेरा तो दिल है मानने का, मैं तो ट्रांसफर करवा माँ नहीं मानना, इस बात नहीं बताऊँ। माँ ने भी समझावांगे, माँ के बता, म्हारी तो न्यारी थोड़ी चालेगी। चल, तेरा मन सै तो अच्छी बात सै ले, कोई दिक्कत कोनी भाई। अरे फिर बार बार भी ले जानी पड़ेगी, इससे भी बेड रेस्ट समझा नहीं, तेरा मन में नू तो होगा कि भाई इसकी संभाल नहीं होगी। मैं जा मारी कौन था, इस मारी थोड़ा ट्रांसफर कराया तो अलग बात है। और जब वो भाई रहना है, इसका दौरा है, तो वही एक अलग मैटर, फिर तो कहने वाली बात ही कोनी। तो भाई तू सब समझ जाएगा, ये सारी को होगा कि मेरे तो बड्डा है। चल ठीक सै, तो चल ठीक है। चल, तो रोटी खवाता हूँ तेरे आज। चल, रोटी तो ये शक्कर भी दूं, केले का। माँ, मैं बैठ जाऊँ नीचे पाटड़ी पे, थम कुर्सी ले लो। और ना बेटी, पाटड़ी पे नीचे नहीं बैठा करदे, बालक होंदे आनी। हाँ, नहीं बैठा करदे। बालक पेट में होना तो कुर्सी पे बैठा, खाट पे बैठा, पीढ़े पे बैठा, बोली बेटी। माँ, कुछ ना होता, जितना बहम करा ना उतनी। माँ। पहुंच गए। हाँ। राम राम भाभी। खुश रहो भाई, खुश रहो। अरे भी फलो फूलो। और मन्ने तो पाव रहा है। ठीक है। हाँ, तो ठीक है। हाँ, मैं भी ठीक हूँ। कुर्सी पे बैठ जांदी। कुर्सी पे बैठो, पैर दाब। जाडा चढ़ रहा, बैठ जाओ। माँ, इसने ऊपर तो ना बैठना। कोई ना, और पा दाब दूं तेरे। अच्छा, खुशखबरी। माँ, मैंने बताई तो थी, दिमाग कित जा रहा थारा? हाँ, तो वाए तनको खुशखबरी। हाँ। माँ तो तेरे पे बोली हो रही है। और ओकड़ो इसने, इसने भी ना बैठना, बैठा कौन डॉक्टर? ना यार, सी ना करते थे और गलत। सही कहे, मैं हाँ। कच्चे हम तो कच्चे। नू तो मन्ने भी ना बैठना बेटा। परवीन, इब चाय बना ले बढ़िया सी, चाय प्या दे मारती। हाँ। देख भाभी, चाय तो तेरे हाथ की बढ़िया लागे है। तू एक काम कर, चढ़ा दे छान, मैं ले आऊंगा। नु करो, दोनों दुरानी जिठानी, चलो भीतर, मैं बना दूं चूल्हे पे। चूल्हे की चाय, ठीक है माँ। हाँ। फिर भीतर के चल, आड़े बैठ जा, आड़े ठा ले पतीले, पतीले। ना, ना, तम चलो भीतर, मैं बना दूंगी आड़े चाय। इसने जाडा लागण लाग रहा है, तू थोड़ी बाहर से, मैं ले आऊं सामान सौदा। कुर्सी पे बैठ जा। ना, मैं इस पे बैठ जाऊंगी माँ, या पाटड़ी। आजा राखी, आजा भीतर। चल, बैग लीजिए। ले मेरे ती दे दे। रहने दे फिर, या तू क्यों कोई ना, आजा। माँ, देख, तने बता ही दूं मैं, एक तो डॉक्टर का चेकअप चुकअप करवा के जब आए, हाँ। अच्छा, और ठीक इसमें है खून की कमी। खून की कमी। कोई ना बेटा, अनार खुआ दूंगी। हाँ, तो दाऊ ध्यान रखिए इसका। हाँ, अरे तो ये गाजर चल रही है, जूस प्या दूंगी। बेड रेस्ट है इसका, घणा काम भी ना करना, कदे और बात का काम करवाओ इस पे। क्यों चिंता करे बेटा, काम तो मैं तेरी भाभी ने ना करण देंदी, आपे कर लूँ मैं सारा, चाय इतना हो रहा है मेरा। अरे ठीक से माँ, मन्ने अपनी ट्रांसफर भी करवा ली है कि मैं काम का धक्का मैं भी लगवा दिया करूंगा। बस तो फिर तो मन्ने किमे घबराना है कोनी। हाँ, ये तो 5-7 किलोमीटर जाना पड़ेगा, बाइक पर अप डाउन कर लिया करूंगा। मौज होगी। जाए ताई आ गया मैं, अक मैं इसे उसमें इसकी गैल नहीं रहूंगा तो और कौन रहेगा? फिर सिमरन ने तोले बुला लेंगे, पहले आ जाएगी एक दो महीने के बाद से। देख लिए माँ, हाँ। जब उसका काम चल रहा ना बटेऊ का, तो बुला लिए। म्हारा तो के आठ से। ना तो तेरी बुआ ने बुला लेंगे, ठाली नहीं पड़ी से, के काम से उसका। ए माँ, तू नू ना बोल्या करे, हमने दोनों छोरी बराबर से, अच्छी बात लाग रही करने। कौन सी ने बुला लिए? अरे फिर बुआ आ जाएगी तो फूफा दुखी होगा उड़े। ओए जागा, आपे बोलेगा और खा लेगा। बुआ गैल तो फूफा होगा फिर। आ जाएगा, नोरे में पड़या रहेगा। माँ, तू नू ना बोल्या करे। जमाइया ने कोई नू बोल्या करे की? वैसे ही जमाई बुढ़ा हो गया सब। ले, क्या आग लग रही है? कुछ ना, चूल्हे में आग बाली है। अच्छा। मैं नू कहूँ थी, हैं? मेरे दोनों भाभियां का बालक होण तू है। अच्छा। और मन्ने जाना पड़ेगा, तो अपने रोटियां का जुगाड़ कर ले। फिर तो एकली क्या हो जाएगी? मैं भी चल पड़ूंगा तेरे गैल। क्यों, तू उड़े के करेगा? तू उड़े पोतड़े धोगा जाके। फिर क्या बात होगी? मैं भी तो इकलौता फूफा हूँ उनका। और भाई, तेरी बात के टालूं मैं, तू कहेगी तो धो दूंगा। तेरे तो जो कही है ना, तू वा कर ले। तू तेरी काकी तो बात कर लिए, रोटी राटी की साथ देगी वा। मैं ना रहता काकी कुक्की धोरे, मैं तेरे गैल चल लूंगा। तू मेरे गैल के करेगा? 2.5-3 महीने में आऊंगी मैं। तने ये रहना है, मेरा जी ना लगता तेरे बिना। तो जी तो लगाना पड़ेगा। मैं ना लगाता भाई, चलूंगा तेरे गैल। एक तर लागता है, मैं ना डरता किसे काकी ताई धोरे। काकी ताई तने बेरा है, हो किसे की? इसी बात करे। हाँ, तन्ने कोई डर लागे है कि मन्ने ले जाण में? ना, मन्ने तो क्या का डर है? फिर? कुत्ते वर्गी कदर हो जाएगी तेरी उड़े। भाई, मेरी कदर तू कर लिए बस, मन्ने छोड़, तू कर लेगी। चल घाल ले तो अपने दो जोड़ी लतड़े। तो भागवान है, लतड़े भी मेरे पे घलवाओगी के? तेरे घाल लेगी दो जोड़ी, मेरे घाल ली। चल, खड़ा हो ले तो, आजा घाल लांगे। राखी, भगवान ने भी एकदम तो चमत्कार दिखाया अपने घर में, इतनी इतनी खुशी एक साथ। या तो है ही बेबे। अरे मैं तो नू सोचू हूँ, बढ़िया हो गया। नू है, तू सिमरन ने बुला लिए और मैं बुआ ने बुला लूंगी, दोनों जनी आ जाएंगी। सही है, दोनों दुखी भी ना होंगी काम में। जब बे तो माँ पे तो कटे बस का है, तने बेरा है। वही तो है। वे दोनों रल मिल के कर लेंगी। या तो है ही। दोनों आ जाएंगे, कितनी खुशी की बात है ना। और बाकी मैं तो नू कहूँ थी माँ, भी जितनी सिमरन की टूम करे उतनी ये बुआ की कर दिए, पर नू है, लेना देना तो माँ भी कोनी पीछा छोड़ती। या तो सही, जितना हो सकेगा बराबर बढ़िया ही करेगी। बराबर ही कर दे दोनों बेटी। जब पे तो ले तू चढ़ा ले चा और लिया बाहर तावली सी, मैं भी पी लूंगी। ठीक है, चल। आजा। क्या कहती, बता? कुछ ना, मैं थारे तै नू पूछूं, बुआ क्यों ना आई? मैं तो बुझ जा बात तो, माँ तो एक घेटी पर ना हाथ धरती हो। दादा, माँ तो बुझ जा रही है बात तो। डिलीवरी होने ते पहले मैंने माँ ते या बात कही थी कि माँ, बालक होए पीछे तो सिमरन ने बुला लियो और पहले बुआ आ जाएगी, अस्पताल में भी बुआ रह लेगी, बड्डी लुगाई का फर्क होया करे। पर एक हफ्ता हो लिया, सिमरन अकेली है, बुआ ने क्यों ना बुलांदी माँ? अरे जरूरी थोड़ी है, माँ ने फोन करया हो, बुआ ने टाइम ना हो फिर। चाले पाड़ दिए। बुआ बेटा बुआ में बिजी कोन्या, पोता पोतिया में भी बिजी कोन्या। ठाली बोली है बेचारी एकली। और वा तो कद की बाट देखण लाग रही थी, अक कद मेरे धोरै फोन आवे और कद मैं जाऊं जापे पे। शर्म आओ थमने थोड़ी बहुत भी। अरे तो मेरे ते क्यों कहा तू यार? और किस ते कहूं? एक हफ्ता हो लिया, थम इस बात पे ध्यान नहीं दे सको, कह नहीं सको थे अक माँ बुआ ने क्यों ना बुलांदी। मैं न्यू सोचा ना, मैं हो सके फोन करे हो ना टाइम बुआ ने। थमने करया फिर फोन, अक बुआ क्यों ना आ रही तू? फिर मैं के करूं, माँ ने कर दिया वहाँ। के करूं? सारे करेंगे फोन। थारी माँ की सोच घटिया है, इब बेरा लाग्या मन्ने इस बात का। अरे तो इससे के फर्क पड़ा है? फर्क यो पड़ा है, थारी माँ नू सोचा कि जापा पा जाएगी तो जितनी मेरी छोरी की टूम ठेकरी करनी पड़ेंगी, उतनी बुआ ते भी देनी पड़ेंगी। जितना घातण छोरी ले जाएगी, उतनी बुआ भी ले जाएगी। तो उसमें क्या दिक्कत है फिर? थारा कोन्या दिक्कत, पर माँ का है। बेटी ब्याह पछे ना ननदा पर तो मोह हट जाया करे, पर माँ ने नू सोचना चाहिए कि इस घर की पहली बेटी है वा, पहला हक उसका है सब चीजा पे। हाँ तो सर फिर इसमें क्या डाउट है? तो फिर बुलांदी क्यों ना माँ? तू फोन कर दे, तेरा नंबर कोनी। चाले पाड़ दिए। जब मेरे तो बड्डे बैठे हैं मेरे सिर पे, तो मैं फोन कर दी सुथरी लागूंगी के? माँ तो कह सके थी। कह दी बस मन्ने, खड़े हो लो इब जाके कहो माँ तै, और फोन करवाओ इब की, बुलाओ बुआ ने। मैं कर दूं तो फोन। थमने कोनी करना, माँ धोरे तो फोन करवा दो। करवा दूंगा। अरे तू बाहर ना लिकड़्या कर घणी। तो के करूं? के करूं? जब बुआ आ जाए ना तो संभाल हो जा। इब ये दो दो मेरे पर भी कोन संभले, एक ने बुआ राख ले तो एक ने मैं राख लूं। सिमरन तो उसके कमरे में बड़ी रहे पूरा दिन, कित जाऊं मैं? ठीक सा, करवाऊं फोन मैं। माँ। हाँ बेटा। बुआ क्यां ना बुलाई? बेटा, बुआ धोरै फोन कर दिया था बालक होंदे ही। हाँ। Our new बोली, वो तेरा ननदोया है ना, थोड़ा खांसी जुकाम सी हो रही है, बीमार हो रहा है, एक दो दिन में आ जाएंगी भाभी मैं। खांसी जुकाम तेरा हो रहा है माँ। क्यां तो? अच्छी बात कोनी। बेटा, अच्छी बात ही, मैं के, मेरा के जोर सै, बता, आओगी जिद आओगी, वो आ जांदी होगी, आज की कहवै थी। तैं बुआ धोरै फोन कर। हाँ। ठीक सै, अब बुआ तै न्यू कह दे आणा है, कोई बीमार हो बेशक। अरे बेटा, छोड़ ना, क्यों गैल पड़ रहा बुआ का? सिमरन कर ले काम, किमे मैं कर ल्यूं हूँ। हो जाएगा नुए, दो दो खर्चे हो जाएंगे बिना बात के। दूनी तुम्मत हो जाएगी बेटा, तेरा फूफा बीमार सै, खस खस करेगा, आधा खंगार के रे जागा वो। एक बात बताऊं माँ, असली बात तो या है, जो दो दो खर्चे वाली बात तेरे मुंह तै लिकड़ी है ना, वा असली बात। या कोनी, जो तू कहण लाग रही है। ये कहानी मत सुनाओ मन्ने। अब फोन कर दे बुआ धोरै, ठीक है? इन खुशियां में बाण बेटी आ रहे हैं, वार त्योहार ना आया करें, फिर कद बुलाओगी तू? अरे ठीक सै, मन्ने घणा ज्ञान ना बांटे, ना तो मेरे जापे होए, ना मन्ने बालक पाले, अर ना वे कदे बुलाई, इसी बात करण लाग रहा तू तो। कोई ना, तू फोन कर दे बुआ ने, बात कर दूंगी। बस। आओगी तो आ जाएगी, ना आओगी उसकी मर्जी। मैं ले आऊंगा जाके, तू फोन कर दे बस। ए, फोन तो करे रख्या मन्ने। ना, फिर कर दे, मैं कहण लाग रहा, मैं भी कर दूंगा फोन माँ, अच्छा कोन लागे। दे दे मिला के, ल्या, कर दूंगी। इब तू बैठी है सिर पे, समझे को बात ना। तन्नू का नहीं है, चौधरी हो गए, माँ जीवा है। कर लेंगी काम ही, हुआ तो महीना की मैं बड़ी तो। काम तो मतलब कोनी, खुशी का टाइम है, आना चाहिए बुआ ने। ठीक है। हेलो। हेलो ज्ञान। हाँ भाभी। राम राम ननद। राम राम। मन्ने खुद ही थारे तै कही थी आण की जापे पे, तमने फिर जवाब ना दिया बोहड़ के। तम न्यू कहो थे कुलदीप आओगा लेण ने, कोई न्यू कही थी तू आ जा। अच्छा, कुलदीप की कही थी के? फिर मैं भूल गई भी, मेरे दिमाग तळा कोनी बात। कोई ना बुआ, मैं आऊँ हूँ। ठीक सै बेटा, आ जाइए, मैं तैयार बैठी हूँ मैं तो। ठीक सै तो। और बता, अपना घर में आण का भी कोई बुलावा हो सा, आज कोई ना बुआ, मैं आऊँ हूँ। ठीक है बेटा। अपना कपड़े लत्ते पैक कर ले। हाँ, ठीक है। ठीक सै, देख लिया माँ, तो ये काम क्यों करा रहा है? भाई, मैं तो ठीक के करया था काम, आगे फिर तेरी समझ सै। माफ कर दो खर्चा, टेंशन ना ले तू। खर्चा तो करेगा और के, मैं कमाण जा सूं। बस तो फिर। मन्ने के मतलब सै। तू बता, हाथ क्यों खींचे? दो दो छोरे हो रहे तेरे, दूसरा जापा करण की भी जरूरत कोनी। बेटी, तेरी बुआ है ना आंदी होगी, मैं तो टाल बाल करूं थी, फिर कुलदीप नहीं मानने, बुआ तो बुलानी पड़ेगी। ले बुला ले भाई। माँ, उनका कहना भी ठीक है, बुआ पहले है, समझो आप इस बात ने। हाँ, बात तो ठीक सै बेटी। अर फिर नू है, उसको किमे गोड्डी आंगली भी कोनी, बालक भी कोनी बेचारी, वा भी आस देखे है, आ जाएगी, चाह सै उसने भी। जब भी तो कहूं थे माँ, बुला ले बुआ ने। तो मैं नू कहूँ थी, या राखी तो कान्हां के बाले देगी सिमरन ने, तू के देगी बेटी? माँ, कोई बात नहीं, दे देगी भाभी ने जो देना होगा। माँ, मैं नू कहूँ थी, राखी की चुच्ची दुपाई सिमरन ले तो मैं बुआ तो दे दूंगी। हाँ। अंगूठी है, कान्हां के सारी चीज है, जो मर्जी बुआ ले लेगी। ए बुआ तो कोनी देणी, छोरी तो देवेगी। माँ, सिमरन तो राखी देण लाग रही रे, फिर क्या हो गया, मैं बुआ तो दे दूंगी तो। ये तो बुआ ले तो गई, अपने भतीजे हो जब तीन तीन। माँ, क्या हो गया फिर, दे देण दे। और माँ, ये भी तो बुआ के भतीजे हैं। एक बात बता, या खुशी कोन्या? और ठीक सै, चलो ल्यो भाई यार, रिवाज है, ननद तै दिया करै, तो मैं सिमरन तै दे दूंगी जो इसका जी करै। पर मन्नै नू बताओ, बुआ की के टूम गड़वाओगे? बुआ की टूम कोनी, तिल कर देंगे दो चार एक। माँ, एक उसतै दे देगी, एक उसतै दे देगी। कोई बात ना। ए, घणा ज्ञान ना बांटो थम। ठीक सै माँ, कोई घणे दिन पड़े सै। माँ। और भी होंगे ये बालक। कोनी बहस करते। ठीक सै सिमरन, जो तेरा जी करे ना वो ले लिए, काना की भी है, अंगूठी भी है। जो तेरा मन करे भाभी, तू वो दे दिए। तो मैं अंगूठी दे दूं फिर, जै राखी काना की दे है तो। हाँ, ठीक सै माँ, बात खत्म करो इब उरे। हाँ। आगे बात ना बढ़ाइयो। ठीक सै। अरे फालतू बात ना करी तेरी बुआ धोरै। यो दिया सै हमनै मेरी नणद तै, यो करया सै, किमे जरूरी कोनी बताणी। ठीक सै। मैं मेरी बेटी नै किमे देऊं। ठीक सै। हाँ, ठीक सै। ले इसनै सुआ दे, दूध प्या के थपकी मार दी मन्नै। ले सिमरन बेटी, तेरी भी तैयारी कर दी और तेरी बुआ की भी कर दी। ए ले, ठीक हो गया। माँ। न्यू के देखै है? या छोटी सै, या बूढ़ी हो रही ले ले की ना, इसनै यो बतेरा, दो सूट ल्या दिए बढ़िया आले। इसका इतना खर्चा भी कोनी रे। हाँ, राजी होके जाइए ननद बाई, और आंदी रहा कर। माँ, जापा पा री बुआ। थोड़ा जाओगे अच्छा लगा है नू, दो सूट लेके ना। फिर के बात होगी बेटा, इसका बड़ा परिवार सै, समझा कर। अर मेरे तो बतेरी खुशी सै बेटा, मन्नै बालक ला लिए, इसतै फालतू और मन्नै के चाहिए? अरे बेटी, तेरी बुआ का बहू नै बेटी नै के करेगी उन तिलां का, नुए घणे पूर पड़े सै। ना भाभी, मैं राजी सूं, अर तम मन्नै ना बुला लिया करो बस। ठीक सै, आंदी रहा कर, तेरा घर सै, कोई आया? हाँ। ले भाई, इन तो मन्नै दे दे बेटा, तेरी बुआ नै छोड़ आ। बुआ छोड़ आवांगे। कम से कम हमारी तरफ से गिफ्ट तो ले जाते हैं। गिफ्ट? दे तो दिया बेटा। बुआ। लो, इसनै ले जाओ थम। हाँ माँ, जब हमनै नू बेरा लाग्या ना, अक मेरा जुड़वा बालक है, जब भी हमनै नू सोच ली थी कि एक बालक हमनै बुआ तै देणा है, बुआ का भी सहारा हो जाएगा। बेटी, क्यूकर कर्ज तारूं थारा? कर्ज क्यों था बुआ, किसी बात करै? हम किमे कोनी तेरे। सब किमे हो। फिर? आज तो बेटा इतना बड़ा एहसान कर दिया, सब किमे फीका पड़ गया इसका आगे। और दुरानी जिठानी हम बेटी, आज मैं कहण जोगी हो जाऊंगी, मेरा भी बेटा सै। हाँ बुआ, अर इब आगे तन्नै फूफा तै नू भी नहीं कहणी पड़ेगी, मेरा बालक कोन्या, मन्नै मेरे भतीजा भतीजियां धोरै जाण दे, तेरा भी सहारा है। बेटी, क्यूकर तारूंगी मेरे कर्ज, फेर कहूँ सूं मैं। बुआ, कोई कर्ज कोन्या। अरे, ये इतने बड़े बड़े फैसले आप पे ले ले हो के? इसे बड़े चौधरीपा करे हो, कालजे पै हाथ भी धर लिया, अर क्यूकर दिए जा लाल। तो माँ, के बात होगी? या राजी है, मैं राजी हूँ। तेरे तो सूट भी ना छूटता, बालक छोड़ देगी तू? हाँ, बस तो दे दे। और माँ, भगवान नै म्हारे तै जुड़वा बालक दिए ना, तो इसे बात खातर दिए हैं। ठीक सै, मेरा भी पैंडा छूटेगा, पोतड़े धोण तै दे दे, दोनों नै पाल के दे देगी। छोड़ तू, माँ की बात में ना जा, ले, भाई नै पकड़, मैं बुआ नै छोड़ आऊँ। अर फेर माँ, खामखा भाभी दुखी ना होएगी, दो दो बालक पल्या करेंगे। और के माँ? तेरे लाई भेज दे, गुरुकुल की पढ़ाई करके आ जाएगा।